का करत हस? ब्लॉग चालू हे। ये चालू कर दे इसका। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठो नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, बहुत दिन बाद आज अब ब्लॉग चालू होवत हे। अउ गीता के घर कंप्लीट हो गया भैया, देख सकते हो। कंप्लीट हो गया, देखो। हाँ, वो अभी बाजू वाला भी घर बनत हे। बाजू वाला बनत हे, अउ अभी कंप्लीट नहीं हुआ संगवारी हो, अभी तो ये चालू होथे। पहला कोट पड़े हे पुट्टी के। अउ अंदर अभी बहुत सारा काम। बहुत सारा काम है। सिंगल कोट हो हे, लाइट नीचे में, ऊपर लगे हे लाइट। ऊपर लगे? हाँ, ये संगवारी हो, फॉल सीलिंग के काम चलत हे अभी। चल ऊपर चल, ऊपर में समझ आए। तो संगवारी हो, लगभग लगभग फाइनल काम चलत हे, देख सकते हो पुट्टी वगैरह सिंगल कोट हो चुके हैं ऊपर वगैरह सब में। नीचे काला? हाँ, एला भी करवा दो ना, यहाँ भी फॉल सीलिंग बनी। सीलिंग के काम स्टार्ट है संगवारी हो, देख सकते हो आप। हाँ, पोताई और फॉल सीलिंग दोनों एक साथ चलत हे ना। हाँ, एमन चैनल बांध के चले गए हैं। अब कल बिजली वाला मन आके एमा बिजली वाला मन आके वायरिंग वगैरह करके दिही। और कलर अभी लेबर जाथन, कलर वलर कल स्टार्ट होही, कल से कलर पड़े हे। बाहर में स्टार्ट होही और अंदर में थोड़ा दिक्कत होवत हे, सीपेज आवत हे। सीपेज नहीं है, मतलब नया दीवार में तो पानी आबेच करही स्टार्टिंग में। हाँ, वही जो भी है। ये दीवार में नहीं आते, सिर्फ के पूरा यही दीवार में आते जो आते। और यहाँ भी चैनल बंधा गे संगवारी हो, फॉल सीलिंग के डिजाइन बनने वाला है कल, मतलब वायरिंग वगैरह होही, है ना। ये देखो, ये स्थिति है संगवारी हो नया दीवार के, गीला गीला पानी तबियत से गिरे ना कल परसों। वजह से सर बोलिस हे, 2 दिन के पानी की वजह से ही ज्यादा सीपेज दिक्कत है। सुन ना। हाँ। एक ऐसे ज्यादा ऊपर दिखत हे, मतलब दीवार से लगे हुए दिखत हे। ए, वो खिड़की दब जाही करके ना, एला थोड़ा सा ऊपरे करके लगा दिस। ऐसा? हाँ। और वो नीचे की? हाँ। नीचे की है, ये है थोड़ा कम है, मतलब ज्यादा नीचे। ज्यादा नीचे हो गई। तो घर के होम टूर दिखात हस का? दिखा दो, बहुत बहुत मतलब ना, बहुत झन इंतजार रहिथे जैसे होम टूर दिखा। तो संगवारी हो, फाइनल एकर सेती नहीं दिखात हन कि फाइनल हो जाही कंप्लीट त दिखाबो, एकर वजह से नहीं दिखात हन। अब ये देखो छत के स्थिति ऐसे है, अभी पूरा साफ सुथरा रहिस हे, धो धो के रखे रहे हों, लेकिन फिर गंदा हो गए पेंट वेंट वाला मन आइस त। अब बहुत ज्यादा धूप पड़िस संगवारी हो, तो पूरा छत मन ह क्रैक क्रैक मारत हे दे। ये ना गलत जगह लग गई। काबर? ए मेर ले कुछ करबो तो सीधा हो जाए, चोरो बोर होथे। ए नल लगू करे लगना रही। तो मेर तो हवे पॉइंट। हवे पॉइंट है तो बेसिन में जाही का? हाँ, तो नल भी लग जाही। ऐसा? तो इसको यहाँ से बंद करवा तो दो। संगवारी हो, यहाँ पे एक ठो नल दे दे रहे न, कुछ भी काम आथे ऐसे करके, लेकिन यहाँ से बह के पूरा एती जावत हे, त गीता बोलत हे यहाँ के नल ला चालू। यहाँ पे पॉइंट रखे न, यहाँ पे बेसिन रही, एकर वजह से। और यहाँ पे सामने में गैलरी रखे हन, बाहर के जंगल वाला नज़ारा देखे बर ना हो। इतना पानी गिरे हे कि पूरा दीवाल मन हा गीला गीला है अभी तक। हालोजन रहिस ते मन ला हमन फेंक देन, साफ सफाई करेन ता। वो मंगाए रहिस हे, हालोजन ला दे। और ये बाजू वाला घर के भी इतना प्रोसेस चालू है संगवारी बनना, मस्त बना। ये भी बनत हे। जगह दिखथे छोटे, लेकिन अच्छा से बनाबे तो अच्छा बनथे ना। मस्त बनत हे। तो एक, दो, तोर रूम भी तो अच्छा बने हे। तीन, चार ठो दरवाजा के संसार में। एक, दो, तीन, चार, तो जगह के हिसाब से बनत ना संगवारी हो। अउ बस कुछ दिन अउ, है ना यार? बहुत अकन काम बचे हे अभी। है? कुछ दिन अउ नहीं। ये बांधेस का रस्सी ला? मैं तो बांधे हूँ। बड़ा दिक्कत होथे संगवारी, पानी गिरथे ना, कपड़ा वपड़ा सुखाए बर बहुत ज्यादा दिक्कत होथे। एकर वजह से ना ओती बर तो बनबेच नहीं करे सुखाए बर। दो ठो कपड़ा सुखाबे तन पूरा जगह जाम हो जाथे। बांस ला चढ़ाए हूँ, माँ बोलिस हे कपड़ा सुखाना है कि तब बांस ला ऊपर में रखे हूँ। बांस ला ऊपर में रखे और रस्सी बंधाए। रस्सी भी वो दम नहीं हो, टूट जाही, वो टूटा टूटा रस्सी बंधा है। तार नहीं टूट सकथे। तार बांधबो ना बाद में, अभी नहीं बांधन। घर के ओपनिंग ओपनिंग हो जाही ओकर बाद बांधबो, अभी नहीं बांधन। ए रे, अतका भर लऊ बोले रहे यार, अंदर अंदर ला पुट्टी देख ना, थोड़ा सा मजा नहीं आत। अतना एला, एला? एला भी बोले रहे हूँ। तेला ये नहीं मानो का तेला? अतका, हाँ, अतका ला बोले रहे हूँ मैं, हाँ, तब बोलथे कि नहीं, मैं नहीं होई भाई, नहीं पोसाई कथे। जबकि बात करे हूँ त हाँ, अतना ला बात करे रहिस पूरा। पेंटर मन भी संगवारी हो मुकर जथे, का बोलबे। चल, मैं कर लूँ, ओला रहन दे, अगर वो नहीं करही त। नहीं होई त बढ़ा आही ना इसे। सामने ना। कंप्लीट होम टूर हमन हा बाद में दिखाबो, जब कंप्लीट हो जाही त। अभी आधा अधूरा मजा नहीं आही ना यार, है नी? क्या बोलती तू? हाँ, सही। देख इधर। अब आधा पूरा होइच नहीं, आधा अधूरा कर करके ही दिखाए पड़ी। काबर संगवारी मन इंतजार करथे जी, मैसेज करथे ना बार बार। कैसे? होम टूर, घर ला पूरा दिखाओ ना दीदी, घर ला। अभी भी मैसेज है मोर पास, मैं दिखा दूँ, ओकर नाम नहीं, लेकिन मैं दिखा दे रहता हूँ। घर ला पूरा दिखाना, ऐसे ही मैसेज करे मोला। तो मार्केट जाना है। चलना है मार्केट। संगवारी, अभी जात हो मार्केट, बाहर बर पेंट लाना है वाटरप्रूफ वाला, अउ का लाना है? हाँ, वायरिंग के लिए वायर लाना है। ठीक है, दोनों सामान लाना है, अउ सब्जी लाना है। घर में सब्जी नहीं है संगवारी हो, एको ठन कुछ भी सब्जी नहीं है। कैसे? महू दिख जात हो। ये ना संगवारी, पूरा पूरा लिड़िंग डांग हो गए। देखो का गोड़ ला, पेट ला, सब अंदर हो गए, लिड़िंग डांग हो गए पूरा। घर बने के असर पूरा दिख गया। काम करवा रहे हैं तो कैसे भी? काम करवात हस, करत तो नहीं हस। सामान ले जात हो संगवारी हो। पैसा खूब मारा मारी संगवारी हो। स्कैनर डाल दे हो, सब पे कर दो। तो संगवारी हो, थोड़ा बहुत मदद कर दो। स्कैनर डाल दें वीडियो में, जो आप मन से बन सकते, 10-20, 50। 1 रुपया, 2 रुपया, जो भी बन सकते। 2 रुपया जो बन जाए आप मन से। गुप्त दान कर दो। गुप्त दान कर दो। अउ? अउ के बज गया? चल ना, 6:15 हो गया। अब ना दिन ना छोटे होत जात ना, तब जल्दी अंधियार होही। आज मैं दो तीन ठो कपड़ा चेंज कर डरे हूँ संगवारी हो, मोर कपड़ा इतना गंदा हो गया। ते करथस वइसने, आज के बस बात नहीं, रोजे वइसने करथस। मोर कटोरी में रखा है काजू बादाम। ते तो, तोर से कुछ नहीं हो सका है, ते काम बस बढ़ा सकथस। अतका भर अंदर अंदर अउ महाराज ही ना पुट्टी, त एक नंबर दिखी। कतना एक्स्ट्रा लेबो कहा तो मना? का पता? पूछ लेतेस कतना एक्स्ट्रा लेबो कहा तेला, तहन ओकर हिसाब से करवा देतेस। यहाँ तक के मार सकथे निपोरवा मन, त एती ल मारे बर का हे? ये रे, ऐसे एक राउंड बस मारतिस। त? तान हो गे। अतना अच्छा दिख, बाहर बाहर ला तो मारना ही नहीं है मैंने। ये दिन करे कि नहीं चाहे? नहीं करे, नहीं करे, पार नहीं होए, दिखत हे, नहीं होए। अब देख ना, क्लेचर ला कैसे धर के आ गया। मैं काला का ठक ठक कहा था। त संगवारी हो, अब हमन जात हन मार्केट, आए के बाद फिर देखथन क्या करना है। आज साड़ी कलेक्शन वीडियो डलने वाला है गीता के बहुत जल्दी, है ना? कब डालबे? कब से बोला? जब वहाँ जगह ही नहीं मिल रहा यार, मजा नहीं आया मोला। तो यहाँ आबे तो बनाबे ये घर में। वह बहुत टाइम हो जाई जब तक। हैं? जुन्ना हो जी साड़ी मन। साड़ी मन जुन्ना हो जाई। तो फिर ले जल्दी बना ले का। चल, शाम को समय निकाल, मार्केट से आथन तो समय निकाल के तनी। तोर पास समय रही, लेकिन मोर पास समय नहीं रही। हाँ, बात वही है ना, ते ज्यादा VIP हस। हाथ खोलो, हाथ खोलो, हाथ खोलो तो समझ नहीं आता। गाड़ी भाग गई। ता संगवारी हो, संगवारी हो। अउ का तो बोलत रहे यार, मैं भुला गया हूँ, कुछ बोलने वाला रहे हूँ। त चलो संगवारी हो, जात हन मार्केट, अउ बहुत जल्दी अच्छा अच्छा वाला ब्लॉग आने वाला है, आप मन देखू, है ना। त का बोलने वाला है संगवारी मन ला जाती बिराती? जाती बिराती का बोलने वाला हूँ संगवारी हो, आप मन ला मैं ऐसे तो कभी नहीं बोला, लेकिन अभी बोला था, आप मन के सपोर्ट के जरूरत है, दबा के वीडियो शेयर करो। हाँ संगवारी हो। अउ सब्सक्राइब करो जो नया हो हमार वीडियो। हाँ, कहाँ से हो तेला कमेंट करके बताओ, कहाँ से देखत हो आप मन हमार वीडियो तेला कमेंट करके बताओ, अउ दबा के शेयर कर दो संगवारी हो, ताकि अउ बेल आइकन के बटन दबा के रखू। अब मैं ह कहाँ रहे हूँ, माँ घर में रहे हूँ, कम से कम 15 दिन से, एकर वजह से नहीं आत रहिसे। जो बोलना है माइक में बोलो। कोचक दूँ तोला मैं। तब ब्लॉग नहीं बनत रहिस संगवारी। ब्लॉग नहीं बनत रहिसे, अउ मैं नहीं रहे होता तो, मैं नहीं रहा होता तो बना ही नहीं सके। आया होता चालू इसे ब्लॉग तो। फोन आथे संगवारी हो, चलो मिलते हैं एक नया ब्लॉग। कंटिन्यू रही नया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छा।